होट से कराई दसना मामा से हमरो मिलन वाए जान बैठे तो तनी ओ लौकत नहीं बसन। का भगवान तू हमारा कसई रड़बे रख देब का। सब दोस्त हमार लड़की साथे घूमत सन। हऊ एगो जमुनिया के बेटा बा लांगाड़ा साला ऐसे चलता 4 गो गर्लफ्रेंड रख ले 4 गो। देख तनी हमरो कुछ दया कर। हे तुतला भवानी तहरा के 2 गो खसी चढ़ाई एगो खाली लड़की से हमरा के मिलवा दो। फोन लगाई तनी कहाँ बाबा सन। अच्छा हमरो के मिले रसन एगो तो तोहनी के बताओ तनी। फोनवो काट दे तड़सन। ठीक बा बेटा ठीक बा समय है हमरो एक दिन आई तो तोहनी के देखाई हम जहाँ एगो कोनो पट गुली सन। फिर तो हम बोलनी ओकनी से बोलबो करिए सन तो मारम जूता निकाल के सब माल तनी में बतियो निकसन करावते को हाली। भगवान जी दया करो तनी सा गरीब आदमी पे। चल बाकी सब तोहरे असरे बा। अरे का यार तू मत दिमाग खराब कर रख फोन खाई पियल जाओ ना। क्या करी एगो के फोन कटत नहीं खे तल एगो फोन आवते रहता। हेलो अरे खाना खाती 10 मिनट बाद करती ठीक बा। उहो 2 गो बाबा सन खाए रात आवत नहीं गसन मिल गेल बैसन लड़की दिन में बतियावत रहता सन। क्या करबो हमरो से साला बिगड़ आ गेलो सन। एगो कोने है कि सिगरेट खनी लेके आओ जल्दी तो आवते नहीं के केवन दुकान पर गइल बा तो दुकाने बंद गइल बा। का रे ये बेरा तो हां भैया हबे न तरह कल हई ले ले देखनी खनी ले उ कहां बा विकासवा कहां बा रे। आवा त हमरे पीछे ही रहल। फोन कर हेलो अरे आ मत जल्दी हैला सिगरेट आइल बा जल्दी आ और गलुओ को लिया लिए तू मत अकेले ही आवता रे केन कहां ओने तो घूमता तेर कोची के फेरा में रहता। तू एगो लड़की तोरा एगो नया नया नहीं खे मिल गइल दिन बही में जुलाई रहता है सिगरेट एक ना हवा सब सिगरेट पे पीहे पीहे अब ठेंगा तू हमारे लिए फोन कर कहा था कि सिगरेट खाने लेके आओ हम लेकर नहीं वो मजनुआ जो हमें घुमाता पीज लो फोन। अरे वो काहे पगलाई रहता रे राजन उन्हें केना के चक्कर में रहता एकदम मधु पगला गेल ओकरा साला ओकर लड़की मिलत नहीं कि सन देख देख के पगलाई रहता हमनी संग बोलतो नहीं खेऊ। हमरा सुनी में यही लको खाली ऐसे ही जो होते रहता कोनो कोनो को करे मिलते नहीं किसन। अब भगवान जी के दुआ करते तो मिल जाओ खसी चढ़ाई बकरी चढ़ाई बोका चढ़ाई कहत रहत हुए क्या कइल जाओ। चल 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 अगर सिखा दे ना सिखा दे चल चलो को भेड़ा भेड़ा बकरी से गावल देवता के सब सिखा दे चलो चल तू नंबर रखल बा रे हैं बाबा तेरा नंबर जो घर से लेके आ घर से लेके आ तू घर से लेके आ डाल के बतियाई लड़की का आगे बतियाए वाला हूं हां बतियाए वाला चल ना तो हई बतियाई चलो बतिया लो हम ठीक है। अरे नया नंबर से फोन आ गई मैया सुन ले लू का हो या का रे। हेलो लड़की लड़की जय माई टावर में जाए टावर में। हेलो हाँ के बोला था। वाह जय भवानी जय का बात बा आजे कहनी आजे सुन ले लू। हेलो अरे हाँ कहाँ से नंबर मिलल है तहरा। हाँ तहरा का तो बरतिये में गइल ही नहीं हम फेसबुक से निकल रहा हो। अच्छा वजह तो हम बरतिया में गइल ही नहीं तहरा का में। अच्छा तहरा के तो देख ले तो हो ठीक बा रिचार्ज हम करवा देम चिंता मत कर अभी तुरंत रिचार्ज करवा देते हैं। फोन खाली करत रहिए अब वीडियो कॉल ना बतिया लेवे के 5 मिनट बड़ा का फोन नहीं खे फोन नहीं क्या एगो। अच्छा काल लेके आवती फोन रुक काल मम्मी आ गली रखबू
अब ये फोन कर लियो अब ये रखबो। चलो ठीक बा। गलुआ से लड़किए ना पटी जाती अपनी से भेंट करती तब बतावती बहुत हीरो बनाता वसन। हेलो हाँ कहाँ बानी हाँ डार्लिंग बोला सारे यार में तो दिन रात हो रहा था। क्या हो तनी आवत नहीं और रुक जा 4 दिन में वो तो किने के बा। हाँ फोनवा ले ले रात के वीडियो कॉल बतियावे के मन करता अरे का कहल बतियावे के हमरा ता सब ये भेंट करे के मन करता है। अभी ना भेंट होई तो का यार भेंट होई भेंट होई विक्रमगंज विक्रमगंज। हाँ अच्छा विक्रमगंज इंटर के फार्म भरा था सेकेंड ईयर के ठीक बा हम 2 दिन में फोन लेके हो जाई तो हाँ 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 वही ठीक है तरह